2062-63 या आन्दोलन नापनापं नेपाल राजकीय प्रज्ञा प्रतिष्ठानं दँय् छकः नेपाल भाषाया थाय्‌भु नामं साहित्यिक पत्रिका पिहां वयेगु सुरु जुल। 2062 साल असार महिना दक्वसिबय् न्हापां थाय्‌भु पत्रिका पिहां वल। उबलय् थ्व पत्रिकाया न्हापांम्ह सम्पादक, प्रधान सम्पादक दुर्गालाल श्रेष्ठ खः। अनंनिसें पिहां वयाच्वंगु थ्व थाय्‌भु दँबदँनिसें खुला पौ जुयाः पिहां वयाच्वंगु दु। थ्व हे थाय्‌भु पत्रिकाय् च्वंगु चिचिहाकःगु बाखं ब्वनीगु झ्वलय् नेपाल सम्बत 1131 सालय् पिहां वःगु पत्रिकाय् च्वंगु निपु चिचिहाकःगु बाखं ब्वनेत्यना। न्हापांगु बाखंया च्वमिया नां दु विजयरत्न तुलाधर, अले निपुया बाखं च्वमिया नां बद्री वेदना खः। न्हापांगु बाखं न्यनादिसँ, या मन्या। बाखं थथे न्ह्याइ। या मन्या हं, असनं बालकुमारी जुयाः जनबहालय् मथ्यंबलय् खः भतिचा थाकुगु लँ चिब्यागु, अन लिपा ला अःपुसे च्वं लँ तब्या। जनबहाः थ्यंकाः नइके लँ लुत धकाः नं धाःगु हे खः। कि धाःगु मखु कि छु? थौंकन्हय् मोबाइल नेटवर्कयात छु धायेगु आः? जिं हे भतिचा ध्वाँय् मथूगु नं जुइ फु। तर अथे नं मखु, बांलाक हे न्यनागु खः। जनबहाः पिने थ्यंकाः नइके लँ लुइ धुंकूगु हे धकाः धाःगु खः। तर आः वयाः हाकनं या मन्या धकाः धाल वा। थज्याःगु खँ नुगलय् वाय्‌काः अफिसं पिहां वया। मोटरसाइकल स्टार्ट यानाः बुलुं न्ह्याकाः एकान्त क्वना वइम्ह जावला ख्यः नं पुल। पुचः नं थ्यन। हाकनं कन्संनिसें पेट्रोल सर्टेज जुइ धकाः हल्ला जुयाच्वंगु दु। पेट्रोल मन्त कि ला जिगु मोटरसाइकलं नं या मन्याये फु। पुचःय् नं छगू पेट्रोल पम्प दु, लाइन नं उलि मदु। अय्‌सां हरिहर भवन न्यनाच्वंगु साझा भण्डारी पम्पय् पेट्रोल कायेगु जिं। अन मिसावट जुइ मखु हं, अन थ्यन लाइन दु। जिगु ट्यांकी धाःसा पेट्रोल मदु। उकिं लाइनय् च्वनाः नुगलय् अथे हे खँ वालवाल मिनातुं च्वन। आः गथे जुयाः या मन्याःगु जुइ? जमलय् जनबहाद्यः रथय् बिज्याके धुंकाः म्हिगः असं तक याउँक हे या न्यात। नगुने छकः धाःसा रत्न पार्कय् रथ क्वदलाः या मन्याःगु खः। लँ हे बांमलाःगुलिं अथे जूगु, असनं लाय्‌कूगु तक ला लँ बां हे लाः, या न्या हे माःगु खः। उकिसनं जनबहाः पिने लँपु नं पुले धुंकल धकाः धाःगु हे खः। अनं लिपा ला वंघः, वंघलं लाय्‌कूगु तकया लँ तप्यं। फुल ट्यांकी हो दाइ। पेट्रोलया पाइप ज्वनाः जिगु न्ह्यःने दं वंम्ह मनूया सलं जिगु तान्जा त्वःफित। हो, जिं लिसः बिया। वं जिगु ट्यांकी जाय्‌का बिल। ध्यबा धाबा पुलाः जिं मोटरसाइकलयात कोपनडोलपाखे न्ह्याका। थौं या न्याःगु जूसा कन्हय् नखःतय् सःते माःगु, या मन्यात, नखःत नं मन्यात। चुकय् थ्यंकाः मोटरसाइकल दिकाः थासय् तयाः कलाःचां झ्यालं स्वयाहल। जिगु भ्यातभ्यातचिगु सः ताये दत कि वं न्ह्याबलें अथे हे याइगु खः। जिं जनबहाद्यः छकः निं स्वया वयेगु मतिइ तयागु, तर कलाःचां थाहां निं वा धकाः धाल। थाहां वनाः तलय् थ्यनेवं जिं न्यना, गन थात ले द्यः, गथे जुयाः या मन्याःगु? गय् जुयाः जुइ, रथ छकः छेँय् न्यात हं। वइगु लिसः दुने सुलाच्वंगु खँ जिं वालेगु कुतः याना। छेँय् न्यायेवं हे या मन्याये माःगु ला ले? छेँया बारत हे बांमलाक स्यन। गन च्वंगु छेँ ले? व हे बालकृष्ण दाइनं मिया थकूगु छेँ का। अँ, व वंघलय् मथ्यंनिबलय् जवय् च्वंगु छेँ ला? छेँ ला न्हूगु हे तिनि, उखुन्हु तिनि दय्‌कूगु। अँ, व हे ला खः नि। व हे छेँया बारत हे ढलान तज्यात धकाः छेँ थुवालं नं जात्रा यात हं। वइगु जात्रां द्यःया जात्रा हे दित हं। अय् धकाः छु यात ले वं? जिगु बारतय् स्यंगु ढलानया क्षतिपूर्ति मब्यूतले रथ साय्‌के बी मखु धकाः पनाबिल। गबलें न्यने नंगु खँ खः ला थ्व? अझ ला वइगु पंले नां ह्वाः वःपिं तकं ग्वाः ग्वाः हं। कलाःचाया खँ न्यनाः जि साः वातां जुल। जितः लुमंसे वल, बालकृष्ण दाइनं छेँ मियावंगु आपाः हे मदुनि। मी मखु धकाः यक्व हे संगु नं खः, छेँ भ्वाथः जुजुं वंगुलिं दय्‌केत कुतः नं याःगु खः। महानगरपालिकाय् वनाः नक्सा पास तक नं यायेत वंगु खः। तर वइ किजाम्हं नक्सा पास याके मब्यू, अड्डां तिके हःगु सुचं हे झ्यारझुरु खुनाबिल। बाखा छेँय् च्वनाच्वंम्ह थः हे लाहिं थथे पंगः थना ब्यूबलय् हारय् चायाः वं थःगु छेँ मियावन। न्यानाः काःम्ह महसुरमा लात। जिं छकः ला न्यनागु खः, इपिं छगू राजनैतिक संगठनलिसे स्वापू दुपिं धकाः। थौं न्यनागु गथे अथे हे जुल। व हे संगठनया मनूत मुनाः द्यःया याः तकं दिकाबिल। थः मली कतः ली थें ज्याःगु व्यवहार क्यंम्ह श्यामकृष्णचां थः दाजुयात अंगः मिलय् मजू, पःखाः मिलय् मजू धकाः पन। कतः न्ह्यःने म्हसि फाये मछाः। किजाम्हं नक्सा पास याके मब्यूगुलिं बालकृष्ण दाइया छेँ दय्‌केगु यात्रा दित। थौं वं हे मियावंगु छेँया हुनिं जनबहाद्यःया रथ दित, कन्हय् छु जक जुइ तिनि थें। बाखं क्वचाल। मेगु चिबाखंया नां दु शब्दकोशं पिहां वयाच्वंपिं शब्दत। थुकिया च्वमि बद्री वेदना खः। बाखं थथे न्ह्याइ। जि म्हिगः थुलि लय्ताइ कि सायद जिन्दगीया तःधंगु लसता हे थ्व थें च्वं। छगू सफू प्वंकेत लां लां जक मखु, दँ दँ हे बिकागु दु जिं। जिगु जिन्दगीया बैस नं थुकी हे ल्वाकः छ्यानागु दु। खः, थ्व सफू जिं म्हिगः तिनि छगू तःधंगु होटलय् विमोचन यानागु खः। अन वःपिं सकसियां छगू छगू प्रति न्याना यंकल। सफू फुगु खनाः जि लसतां निथुरुक्क। थ्व जिगु सफलता खः, थ्व हे जिगु तःधंगु लसता खः। थौं व लसता ज्वयावं थें जुल। जिं म्हिगः मियागु सफू थौं जिथाय् लित तये हयाच्वन, जुलुस वःपिं मनूत थें मनूत। दकलय् न्ह्यःने च्वंम्ह मनुखं नवात। थ्व गज्याःगु शब्दकोश, थःत माःगु शब्द हे मदु। शब्दकोशया विशेषता धइगु ला मस्यूगु सीकेगु, मथूगु थुइकेगु खः। तर थ्व विशेषता थ्व छिगु सफुतिइ मदु। मेम्ह छम्ह मनू सः थुल। थ्व शब्दकोशया पाना पुइकाः स्वयां झन अन्योल जक जुल। जिं इमिके न्यना, छु शब्द मदु थें, अले छु जुयाः अन्योल जुल थें? थ्व शब्दकोशय् डट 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 शब्द हे मदु। छम्हस्यां थुल धायेवं मेम्ह छम्ह मनुखं नं धाल, थुकी थ्व डट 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 शब्द नं मदु। थथे मेम्ह छम्ह मनूया नं सः थुल। शब्दया व्याख्या यानातःगु हे मिलय् मजू। थीथी मनुखं थीथी खँ प्वंकाच्वन, असन्तोषया गं न्यायेकाच्वन। जितः इमिसं धाःगु खँ उलि पत्याः मजू। गुलि इमिसं धाःगु खः, गुगु शब्द मदु धयाच्वन, व ला जिं बांलाक हे च्वयागु खः, व्याख्या नं बांलाक हे यानागु खः। अथे खःसां इमिसं थन वयाः अःखः खँ ल्हानाच्वन बा। गथे मदे, जितः बांलाक हे लुमं व जिं च्वयागु शब्द, अले शब्दया व्याख्या। उकिं जिं व मनूतय्त क्यनेत सफूया पाना पुइकाः स्वया, धात्थें जिं छ्यला तयागु शब्द हे मदु। मिखा गिलगिल यानाः पाना पुइकाः स्वया, अहँ, जिं खंके मफु। छु जूगु थ्व? गथे जूगु थ्व? मनय् न्ह्यसः चाःहिलाच्वन। उफ, उलिमछि दँ दँया ई, बैसया ई, गनं सितिं जकं मवं ला? गनं प्रिन्ट जकं द्वंगु खः ला? गनं धात्थें जिं व शब्द तये ल्वःमंगु खः ला? मनूतय्त अपहरण याः थें जिगु शब्दयात नं अपहरण जकं याःगु खः ला? थथे थीथी न्ह्यसः जिगु मानसपटलय् चाचाःहिलाच्वन। जिगु शब्दकोशं पिहां वयाच्वंपिं शब्दत ख्वाः खिउँकाः खुरुखुरु थःगु तालं पलाः छिना वनाच्वंगु जिं आकाझाकां हे खन, जिगु थ्व मिखां। तनाच्वंगु वस्तु लुइबलय् लय्ताः वइ थें जितः नं छुं भचा लय्ताः वल, छुं भचा सासः थाहां वल। जिं व शब्दतय्त तिजक सःता। ए, ए, छिमि गन वनेत्यना हो? जिगु थ्व शब्दकोशं पिहां वया। थन थ्व शब्दकोश न्याना यंकूपिन्सं छिपिं मदु, छिमिगु रूप रंग मदु, छिमिगु अस्तित्व मदु धकाः सकसियां सफू लित तये हयाच्वन। छिपिं धाःसा शब्दकोशं पिहां वयाच्वन। मस्यू, गन वनेत संगु खः। जिं उलिमछि ई बिकाः च्वयागु कृतिया छुं अर्थ मदय्क, शब्दकोशया छुं मू मदय्क। थुलि धाये मलावं व शब्दतय्सं जितः ज्वय्ज्वय् पियाः स्वल, अले धाल, छु, छं जिमित छंगु शब्दकोशय् तयाः बेइज्जत यायेत्यनागु ला? जिमिगु अस्तित्व न्हंका छ्वयेगु बिचाः यानागु ला? शब्द, छिमिसं मखुगु बिचाः यात। छिपिं हाःनाः मदुपिं मस्त थें उखेलाः थुखेलाः जुयाः छिमिगु अस्तित्व तनी धकाः छिमित थ्व जिगु शब्दकोशय् तयागु खः। शब्दकोशय् च्वने मखनाः गुलि शब्दतय्गु अस्तित्व तने धुंकल। अथे हे मतनेमा धकाः छिमिगु अस्तित्व सदां ल्यनाच्वनेमा धकाः हे जिं थ्व जिगु शब्दकोशय् तयागु खः। छिपिं थ्व सफुतिइ दत कि छिपिं न्ह्याबलें ससम्मान म्वानाच्वने फइ। म्वायेमाःगु ला ससम्मान जुयाः म्वायेमाःगु खः, तर थन जिपिं आत्मसम्मानय् घाः लाकाः म्वानाच्वनेमाल। उकिं जिपिं पिहां वयागु खः छंगु शब्दकोशं। गन पीडा दइ, गन दुःख दइ, गन थःगु अस्तित्व तनी थें जुइ, अन सु च्वनी? अहँ, सुं हे च्वनी थें मच्वं, उकिं जिपिं नं मच्वंसे वयागु खः। धायेबलय् जिगु शब्दकोशय् च्वनाः छिमित पीडा अनुभूति जुल, आत्मसम्मानय् घाः लाः थें जुल। खः, चिचाहाकलं लिसः बिल शब्दतय्सं। जिं हानं न्यना, गथे जुयाः? जिगु न्ह्यसः लिसः मब्यूसे अःखतं जितः हे न्ह्यसः तल। सिने ज्याया ई धायेबलय् छिं छु थू? जिं व शब्दयात तिजक लिसः बिया। सिने ज्याया ई धइगु वा वयेमाःगु ई, वा सय्केगु निंतिं भुइँ पुवाचा तयेमाःगु ई। ग्वलय् न वा वः, न भुइँ पुवाचा पिनाच्वंगु हे दु सुनां। बुँ मरुभूमि थें फिसः फिसः बगः बगः थें जुयाच्वन। सिने ज्याया ई धाःसा चुपचाप चुपचाप मतापलं ध्यथापलं थःगु हे तालं च्वनाच्वन। थ्व दृश्य स्वयेबलय् छं च्वःगु शब्दया व्याख्या गन मिलय् जुल? मेगु शब्दं न्ववात। पामिलाया अर्थ छु? अले मेगु शब्दतय्सं छसिकथं नवाना यंकल। शान्तिया अर्थ छु? मतिनाया अर्थ छु? अहिंसाया अर्थ छु? नेताया अर्थ छु? राज्यया अर्थ छु? न्यायया अर्थ छु? शब्दतय्गु न्ह्यसः जुलुस वये थें वयाच्वन, जिगु छ्यं इन्नमिना वयाच्वन न्ह्यसः न्यँ न्यँ। नवाना हल। जिमिगु शब्दय् वसः पुनाच्वंपिन्सं, जिमिगु शब्दय् पद कयाच्वंपिन्सं, जिमिगु शब्दया लिधंसाय् म्वानाच्वंपिन्सं थौं मनूतय्त ध्वंलानाः ख्वय्काच्वंगु दु। उखुन्हु तिनिया खँ खः, असुरक्षाया घेराय् लाकाः निर्वस्त्र यानाः इज्जतया गाचा झ्यारझिर खुनाबिल। थ्व अर्थय् छिं च्वःगु शब्दकोश गन मिलय् जू धायेगु ग्व? थ्व अर्थय् छिं च्वःगु शब्दकोशय् जिमित दुथ्यकाः जिमिगु शब्दया व्याख्या व परिभाषा बियातःगु गनं हे मिलय् मजू। जब अर्थ व व्याख्या मिलय् मजू, भाव मिलय् मजूसा जिपिं जक व छंगु शब्दकोशय् च्वनेगु छुं अर्थ मदु। थ्व लेखं जिमित अपमान जूगु ताय्का, अन्याय जूगु ताय्का, जिमित स्वयाः शब्द ब्वनीपिं मनूत न्हिलाबी, ख्वाः छपाः ज्या छगू वा नां छगू ज्या मेगु धकाः। उकिं जिपिं छंगु शब्दकोशं पिहां वये, थःगु अस्तित्व कायम यायेगु निंतिं, थःगु मूल्य व मान्यता ल्यंका तयेगु निंतिं, थःगु म्हसीका ल्यंका तयेगु निंतिं। शब्दकोशं पिहां वनाच्वंपिं शब्दत जिं स्वयाच्वना, मिखां न्ह्याये दतले। अथे पिहां वनं नं जिं इमित पने मफु, वने मति धकाः। थ्व नं जिं धाये मफु, छिपिं शब्द बिना जिगु शब्दकोश अपूर्ण जुइ, मूल्य म्हो जुइ धकाः। बाखं क्वचाल।